महाराष्ट्र टुडे 24 न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा स्वराज्य संस्था महानगरपालिका नगरपालिका नगर पालिका रणधुमाळी नेत्यांच मन कोणाला जनतेचा कौल कोणाला पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज वर समाजसेवक हाच खरा नगरसेवक सामाजिक कार्यकर्ते सलीम इनामदार यांच्या प्रयत्नामुळे विविध सामाजिक उपक्रम शहरातील दर्गा फिडरवरील महावितरण कंपनीचे झोन क्रमांक तीन येथील प्रभाग क्रमांक अकरामधील गेल्या पंचवीस वर्षापासून विद्युत पोल नसल्याने नागरिकांचे कोळसा होत असल्याने मास्टर कॅफे हाजी हमीद कॉलनी लगत कॅनॉलजवळ वसाहत असलेले जमाल डीपी रोहित्रवरील नागरिकांच्या अनेक दिवसाच्या समस्याचे समाधान सलीम इनामदार यांच्या प्रयत्नामुळे नऊ पोल उभे करून लाईन ओढून जनतेच्या समस्या सोडवल्याने सलेम इनामदार यांना निवडून आणण्यासाठी नागरिक हे प्रयत्नशील असल्याचे बोलले जात आहे प्रभाग क्रमांक अकरामध्ये सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून समाजसेवेचे कार्य सलीम इनामदार हे करत असल्याने जनतेचे आग्रहाखातर जनता जनार्दन हे इनामदार यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे परिसरात बोलले जात आहे सलीम इनामदार यांना मोबाईल केल्याबरोबर प्रश्नाचा निपटारा करीत असल्याने जनतेत उमेदवार म्हणून ओळख निर्माण झालेली आहे समस्या कोणतीही असो समाधान करण्याचा धाडस इनामदार यांच्यात असल्याने पूर्ण वॉर्ड क्रमांक अकरामधील युवक महिला ज्येष्ठ नागरिक निवृत्त झालेले कर्मचारी हे चांगल्या प्रकारे इनामदार यांना ओळखत असल्याने समाजसेवक हाच नगरसेवक असावा असे विचार या प्रभागातील नागरिक बोलून दाखवित आहेत सलीम इनामदार हे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत व ते सतत समाज हितासाठी झटत असतात त्याचप्रमाणे त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक विश्वजित कासले यांच्या कार्यप्रणालीमुळे कोतवाली हद्दीत भांडण तंटे गुन्हेगारी समुपदेशन यासारखी सामाजिक उपक्रम राबवल्याने कासले यांचा सत्कार सलेम इनामदार मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आला आहे कोणत्याही पक्षाकडून किंवा अपक्ष निवडणूक लढवावी आम्ही मतदार बंधू त्यांच्यासोबत आहोत व त्यांना निवडून आल्याशिवाय आम्ही राहणार नाही अशी ही चर्चा प्रभाग क्रमांक अकरा मध्य काजीबाग सैयद शहातुराबुल अबुल हक कॉलनी अंसार कॉलनी खाजा गरीब नवाज कॉलनी एक मिनार परिसर गौस कॉलनी टीचर कॉलनी पारवा रोड हाजी अमित कॉलनी जमाल डीपी परिसर मास्टर कैफे परिसर अब्दुल रहीम नगर संभाजी नगर कुर्बान अली नगर बालाजी नगर या परिसर चर्चा होता है जमाल डीपी पे से यहाँ पे जो नौ दस पुलों का काम अपने वजह से जो किया जा रहा है करने वाली ज़ात अल्लाह की है हम एक जरिया है लेकिन उसका पाटला करना पीछे लगना और पीछे लग के वहाँ से काम करा के लेना ये जुस्तूजू जु थी यहाँ के एरिए के लोग जो है तो पानी के अंदर जगहों जगो पे बारिश में कहीं सांप निकल रहा कहीं कुछ हो रहा कहीं किसकी बकरी मर गई किसकी मुर्गा मर गए किसका क्या होगा आदमी को भी काटते काटते सांप बच गए ऐसे कुछ हालात ऐसे थे मुज्जू भाई ने इन्हों और हमारे ने मेरे से दरिया करें ऐसी एक बात ऐसी है सलीम भाई कैसा भी करके वहाँ पे पोल डालना ज़रूरी है और डालें तो बड़ी मेहरबानी होंगी उस जिम्मन में मैंने जो है तो काम को मैं बोला ठीक है जल्द से जल्द डालेंगे लगभग वो काम को थोड़ा समय लगा लेकिन अल्लाह के हुकुम से हम कामयाब हुए और इस इसलिए कामयाब हुए मुझे अल्लाह की ज़ात से और यहाँ के लोगों से भी उम्मीद है कि आने वाले हालात में वो मैं जो इलेक्शन में खड़े रहूँगा तो मेरे को साथ देंगे ऐसी मैं उनसे उम्मीद रखता हूँ बोलो आज पाँच साल से लाइट नहीं थी ये एरिया में तो हम परेशान थे इधर उधर भाग रहे थे बाद में सलीम भाई को पकड़े सलीम भाई इनामदार को उन्होंने कहा कि भाई हम हम तुम्हारी तकलीफ दूर करेंगे जल्दी से जल्दी इन तो सलीम भाई आए और ये काम को कामयाब करें और हम बहुत परेशान थे सलीम भाई इनामदार का हमको साथ है और हम बहुत खुश है अभी अभी काम हुआ है और इधर बहुत निकलते थे आपको तो देख रहे है है। पच्चीस साल से रह रहे इनो भी है हम भी है और सभी चे पच्चीस साल हो गए यहाँ नाली नहीं है रोड नहीं है और कुछ सेवा सेवादार समझो नगर सेवक का कुछ नहीं है यहाँ पे ये फ्लॉटिंग के बाद में फ्लॉटिंग बने आले। वो आगे फ्लॉटिंग हो गई पर ये फ्लॉटिंग तक अभी तक कुछ ये हुआ नहीं और आगे से हम उम्मीद करते कि हमारा काम करेंगे और इनके साथ हम हमेशा रहेंगे महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट परभणी